एगो झूमर जौन हमनी यहाँ गाँव में शादी बियाह में गावल जाला। उ झूमर का ह? झूमर के विषय में कहल गइल बा जेकर बेसी बा उमर उहे सबसे ज़्यादा गावेला झूमर। तो हमनी यहाँ जब शादी बियाह होला तो ई चीज़वा गावल जाला। एकरा के दोबारा हम पेश करतनी कैसे का गावेला लोग। का गावेला लोग हमनी यहाँ यूपी बिहार में। तो पेनी से पेनी राजाऊ साटे न दे मेरे। तो पेनी से पेनी राजाऊ साटे न दे मेरे। टमाटर जैसन गाल राजा काटे न दे मेरे। टमाटर जैसन गाल राजा। तो पेनी से पेनी राजाऊ साटे न दे मेरे। तो पेनी से पेनी राजाऊ तो साटे न दे हो। तो टमाटर जैसन गाल राजा काटे न दे हो। टमाटर जैसन गाल राजा जी। और पहले लो तो यारवा के प्रेम को बाटे न दे मेरे। तो यारवा के प्रेम वही बाटे न दे मेरे। टमाटर जैसन गाल राजा काटे न दे मेरे। टमाटर जैसन गाल राजा काटे न दे मेरे। टमाटर जैसन गाल